खुशी बा। यह मृत्यु 20 वर्ष 30 वर्ष 40 वर्ष की उम्र में भई रही कौन गीत संगीत के आयोजन न कइले, केवल शोक प्रकट कइले। काहे क्यों कुछ समय में आज मृत्यु समय से भइल बा तो खुशी बा। जन्म समय से हुई तबे सुखद बा। समय के जन्म कौन विवाह भई, विवाह के साल भर के बाद बेटा हुई, खुशी मनी, मिठाई बटाई, सोहर गवाई, प्रोग्राम होई, लोग समय न हमनी के देखल हो गोली छोड़े लागी। समय न वाला के गोड़ पर गिर जी मलिकार, गरीब आदमी बानी होई कि हट आज छेद करे दे, बेटा भइल बा, बिहान दुआर पाके नया समय न के दाम लेके चल जाए। लेकिन खुशी में विघ्न मत बनो। कब समय से बेटा होई तो आई ना कि बियाह भई अब 5-6 महीना पर रिष्ट पुष्ट बेटा हो गई। बियाह के 5-6 महीना हो तो कहीं में रिष्ट पुष्ट बेटा हो गई तो वो तो जन्मे हो। और केहू से जाके कह कि लो दुगो रसगुल्ला खाला हम बाप बनल बानी, हमर बेटा भइल बा, प्रोग्राम होई, सोहर गवाई, मिठाई बटाई, गोली छूटी कहां बा समय ना में सारा ससुर के लीलार वही दिन जो हाय लगी के बियाह के अगुआ कौन रहल जौन की नली में ढहले बा ओकरे पखमौर चढ़ावल जरूरी है। ऐसे समय और कुसुमे बड़ा अंतर कर दे। समय के ध्यान में रखते हुए हमने कभी लहरा बाजिए गई बा देखो धुन मारो 80 मिनट में चलो। हाँ अब चली सनातन धर्म हिंदू समाज के अनुसार अगर करो शुभ कार्य होला, मांगलिक कार्य होला, सबसे पहले पूजा बाबा गणेश जी कही जाला। लेकिन जकरा गाँव बजावे के मन करला, पढ़े लिखे के मन करेला, केकरा गोड़ लागेले, माई बीना वाली के चरण में प्रणाम करेले। जैसे गोस्वामी तुलसीदास जी महाराज जब श्री रामचरितमानस रचना कर लगनी सर्वप्रथम वही माई के प्रणाम कईनी, लिखनी वर्णा नाम अर्थ संघा नाम रसा नाम छंद शामपि मंगला नाम च कर्तारौ वंदे वाणी बिना। वही माई के दरबार में जाके हमरा गवार लेगा कहल हेलो तनी मेन वाला बढ़ा के रखो भैया, मेन के देखो हो साउंड हर बढ़िया सेटिंग में कोनो दिक्कत नहीं, खाली लेवल तनी बना के रख। लाल के टोनो या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। बहुत पुरान धुन लागल। एक जना प्यार में धोखा खइले रहले तो घूम है ना बबुआ बबुआ हेने से लगाओ, हेने से लगाई बात तो हवे नहीं, हेने से लगाओ। बहुत पुरान धुन लागल, प्यार में धोखा खइले रहले तो घूम घूम के दुनिया के लोग जे भेटाए ओकरा से के गो बतिए कहस का कहस कि दिल देता है रो रो दुहाई किसी से कोई प्यार ना।
कहले कि माई शारदे मैया शारदे मैया शारदे मैया तोहके बुलाई बचाई लाज लइका के शारदे मैया तोहके बुलाई बचाई लाज लइका के बचाइला लइका के तू नयई बुतो दोसर के आई बचाइला लइका शारदे मैया तोके बुलाई बचाइला लइका के धुन तो बड़ा सुंदर बजा दिला मास्टर कि मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बनी जाई हम उठती भोरे भोरे राउर दर्शन हो जाई। ये गीत हमारा मन पड़ता खेसारी भाई गौले रहले आई गीत को बाई रहे जना घरी बिहार में नीतीश कुमार जी शराब बंदी लागू कइले रहले ओकरा 6 साल महीना के भीतर ही गीत मार्केट में आई ये गीत जब मार्केट में आई तो बिहार के जितना पियोकर लोग रहे इनका लोग के बड़ा एगो धरोहर भेटा गो अभी जितना लोग रहे यूनियन बना ले यूनियन बना के माई से लागल लोग यही लय के सहारा लेके आ गुहार करे आ माई से का कहे कि मोरा घर के सामने एगो मंदिर बन जाई शराब बंदी भई रहे ना नहीं नहीं तो लोग का कहे कि मोरा घर के सामने मैया एगो भट्टी खुल जाई नहीं नहीं बंद भई रहे हम उठती भोरे भोरे आ 2-4 पैक लड़ जाई माई ओहरी विचार ना कैली लेकिन अब वही 7-8 महीना पहले विचार कैली नीतीश कुमार के मुड़िए पर सवार हो गई तो नीतीश कुमार जी विधानसभा में भाषण देते रहे है आ तले उनकर एगो वीडियो वायरल हो गई वो वीडियो बिहार में ना रहे भारत में ना वो वीडियो वर्ल्ड में घूमे लगा आ लोग सुने तो कहे कि धन हरे नीतीश कुमार हई ज्ञान कहाँ छुपा के रखले रहे हमें जानते नहीं का कहत रहे है पूजा कैसे कैसे किया जाता है और जब आप पूजा कर लिए हवन करने जा रहे हैं तो तिल चाउर किधर गिराइएगा जल किधर ढरकाइएगा लोग जान गए कि विनाश काले विपरीत बुद्धि अब वही तरह जी के 1-1.5 महीना पहले फेर करे को वीडियो वायरल भई वीडियो को वायरल भई जान जाए कि ओमे कहता रे कि अब की मोदी जी मंचो पे बाड़े आ कहता रे कि अब की इतना ना सांसद जिता देवे के बाद अब की 4000 सांसद जिता के देवे तब पीछे से कहता लो कि ना 400 के काम ना बताई कहता रे अच्छा सॉरी गलती से 4000 बोला गया आ वो वही 10-12 दिन होता फिर एगो वीडियो वायरल हो गई ये बेजान तरीका कहता रे कि अब की इतना ना वोट दे देवे के मोदी जी फिर से मुख्यमंत्री बन जाए तो लोग जानल कि दोष इनका में नहीं के पीछवा ले एक आदमी उनकर जो सहयोगी बाबू कहते रहे कि महाराज प्रधानमंत्री तो कहते रहे कि प्रधानमंत्री तो है प्रधानमंत्री तो है तो लोग जानल कि दोष इनका में नहीं के चिलामवा एक आध फूक बेसी हो गई जानी तो होबे हालांकि जोन रिकॉर्ड बना देले नु वो अब रिकॉर्ड केहू से टूटी नहीं जोन रिकॉर्ड बना देले मुख्यमंत्री रहते ई वर्ल्ड में कोनो नेता के बेमत नहीं तुरे कौन है
ई मर्दवा तना ना उलट गइल नु या बार कलजुग में तना मालो के उल्टे के फेर में नहीं जन्नी तो कहे के भाव लागल का मेन वाला सबसे तनी ऊपर रखे हां बुधिया के ही नदी बानी लाचार हो एहु गुर बाकावा को कर तू विचार हो बुधिया कही नदी पानी लाचार हो कहू बुर बाकावा को कर तू विचार हो माथा पाँव पो पटकनी माई बजाइला लइका के सुनई बुत दोसर के आई बचाइला लइका के तेरा लाल आजा शेरवाली अब तुझको पुकारे तेरा लाल आजा शेरवाली लेके हाथों में पूजा की थाल लेके हाथों में पूजा की थाल आजा शेरवाली अब तुझको पुकारे तेरा लाल आजा शेरवाली ए माई जेकर जननी तहार बारल ध्यान हो सोनू संग दिल उ जग में भइले महान हो जेकर जननी तहार बारल ध्यान हो सोनू संग दिल उ जग में भइले महान हो रामा शंकर पो ए माई रामा शंकर पो दया दरसाई बचाइला लइका के सुनाई बुत दोसर के आई बचाइला लइका हुरका लो आ तड़ से ज्यादा देर सुमिरन गावे के नहीं है शॉर्टे में सुमिरन मंगना देखी के सुनता सुमिरन मंगना सभे सुनता जितना पुरानी टाइप के गार्जियन लोग बा ये लोग तनी सुमिरन मंगना भजन सुने ला लोग है जितना नौठटिया भाई लोग बैठल बा ये लोग में सुमिरन सुनेला लेकिन ये लोग सकेता पर के सुनेला जितना नौका लइका लोग बा ये लोग मजबूरी में सुमिरन भजन सुनेला ये लोग जाने ता कि सुनबो ना तो करबो का ये लोग जाने ला कि दोसर कोनो ऑप्शन बाना जले सुमिरनवा वराई न तले नचनियावा आई तई हमनी खाती कम आ वो हनी खाती ज्यादा रहेला लोग हकीकत बातो बा एबार कतनो सुंदर गौनिहार के बोला दी इंस्पेक्टर साहब कतनो सुंदर गौनिहार के बोला दी खूब निमन गई है आ नचनिया नहीं करत नु तो पुरानिया लोग तो देखिए लेता नायका लइकन के जानतनी क्वेश्चन बुझाता अब ही सादा टीवी चल रहल बा साफ पहले ब्लैक एंड व्हाइट टीवी जो चलत रहे ओमे कोनो कलर के कपड़ा पहन के आइब तो उजरे करिया लोग के कोई तो लइका लोग के बुझाते कि सादा टीवी चल रहल बा आ जहां हुआ जतरी सन तो इनका लोग के बुझाते कि सादा टीवी बंद होई एलईडी टीवी चलेला फुल एचडी दिखा रहल ऐसे तनी भाग लगी हां बचरा के भाग भाग तो ही माई से कह तरीका माई ना तारा रूप की गिनती बा ना तारा नाम की गिनती बा हे माई लेकिन जब जैसा न हो सकता पर वैसा रूप धारण करे आ खास करके नवरात्र आ जाई 9 दिन 9 रूप 9 नाम हमारे गीत 9 पर आधारित हो हां ऐसे भक्त के भाव बा कि 9 गो रूपवा की